घरी मिलल बिया हमारा के गाई हो दादा। भाई लोग पावर स्टार पवन सिंह के एगो और गाना आ गल जवना गाना के नाम बा मेहरारू मिलल बिया गाय। भाई लोग तार लोग के बतला दिए गाना कि आज सुबह 6:15 पर रिलीज कल गल बटे वेब म्यूजिक चैनल पर। तो जल्दी से जा लो यार गाना के सुनो लो, काहे कि पवन भैया के गाना हटे। भाई लोग बहुत मस्त गाना गइले बान पवन भैया और साथ में शिवानी सिंह गइले बारी। भाई लोग गाना के लिखले बान आशुतोष तिवारी, म्यूजिक देले बान प्रियांशु सिंह। भाई लोग ये गाना में भी नजर रहन प्रियांशु सिंह जो मतलब पवन सिंह के वीडियो आयल बाटे मेहरारू मिलल गाय। जाके एक बार देखो लो गाना में तार लोग इनके प्रियांशु सिंह लौके बान। और भाई लोग तार लोग से बतला दी गाना बहुत प्यारा बा, बहुत प्यारा बा। अगर तू लोग एक बार सुन बोलो तो कहा तनी पवन सिंह के यार दीवाना हो जी बोलो। तो जल्दी से जा लो ये गाना के सुन लो और चाप के शेयर कर लो। और शिवानी सिंह के आवाज में मतलब ये गाना के यार लिया और मतलब शिवानी सिंह जानते बा लोग कितना मीठा उनकर आवाज बटे, मतलब शिल्पी राज से भी उनकर अच्छा आवाज है। भाई लोग रियली बतलाओ तनी तार लोग इनके यार जल्दी से जा लो और गाना के सुन लो और शेयर कर लो यार, आग लगा दो लो यूट्यूब पर। और वेब म्यूजिक चैनल पायल बटे तो यार ट्रेंडिंग में जरूर ले आवा लो। और मिलल जी फिर से नया वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।